presented by NKN Music Bhojpuri. माने तो बतिया चल छठी घटिया हमारा से मिली है ओ जे भेंट होतई गे बुझली। माने तो बतिया चल छठी घटिया हमारा से मिली है ओ जे भेंट होतई गे। ठीक है ओ जे भेंट होतई गे तो छठी मैया के कृपा से मामला सेट होतई गे। तो दीनानाथ के कृपा से मामला सेट होतई गे। माने तो बतिया चल छठी घटिया हमारा से मिली है ओ जे भेंट होतई गे। माने तो बतिया चल छठी घटिया हमारा से मिली है ओ जे भेंट होतई गे ओ जे भेंट होतई गे। तो छठी मैया के कृपा से मामला सेट होतई गे। तो दीनानाथ के कृपा से मामला सेट होतई गे। जल्दी है इंतजार करबो तोहर। पकड़ के घूमही बहुगे पानी पूरी हम खियई बहुगे दोनों जनी हम जई बहिगे छठी मैया के मनई बहिगे। जल्दी अइहे लेट नहीं करिहे घुमइयो छै। हाथ पकड़ के घूमही बहुगे पानी पूरी हम खियई बहुगे दोनों जनी हम जई बहिगे छठी मैया के मनई बहिगे। बुझ गेली चुपे चोरी यही है वो जे तू रुकी है जहाँ बागे छौरी सुने गेट होतोगे सुने गेट होतोगे। तो छठी मैया के कृपा से मामला सेट होतोगे। तो दीनानाथ के कृपा से मामला सेट होतोगे। मोबाइल ले छोड़िए मोबाइलो ले कहिए। डीजे के बोलही बहिगे साथे हम सेल्फी खिंचई बहिगे तारा मोची के राजुलावा पर दोनों जन झूले जई बहिगे सब झूला झूला देबो। लूरो डीजे के बोलही बहिगे साथे में सेल्फी खिंचई बहिगे तारा मोची के राजुलावा पर दोनों जन झूले जई बहिगे। नाचो देखैबो पंडित जी से हम देखैबै गे पतरा दोनों जानी जाके कोना डेट होतई गे कोना डेट होतई गे। तो छठी मैया के कृपा से मामला सेट होतई गे। तो दीनानाथ के कृपा से मामला सेट होतई गे। जल्दी अइहे गेटे पर रहबो।